अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन काल्ह पार्लियामेंट जी क़ौमी सलामती जे हवाले सां जेको कमेटी जो इजलास थियो उन में वज़ीर आज़म जेका शिरकत न कई आहे इन ते अपोज़िशन तमामु घणी तनक़ीद करे रही आहे त इंतहाई अहम नोयत जो पार्लियामेंट में इजलास थियो जंहिंमें मुल्क जी सिक्योरिटी जे हवाले सां ब्रीफिंग ॾिनी वई, ख़ासि तौर ते अफ़गानिस्तान में नेटो फोर्सिस जो जेको इनखला आहे उन बैदि पाकिस्तान ते कहिड़ा असर पवंदा, जियो स्ट्रेटेजिक जेका पोज़ीशन आहे पाकिस्तान जी या पाकिस्तान जे ख़िलाफ़ जेका साज़िश थिए पई उन बाबति ब्रीफिंग ॾिनी वई ऐं अफ़गानिस्तान में नेटो फोर्सिस जे इनखला खां पोइ अफ़गानिस्तान में अमन अमान जी सूरत हाल छा थींदी ऐं उनजा पाकिस्तान ते कहिड़ा असर पवंदा। इन ब्रीफिंग दौरान वज़ीर आज़म मौजूदु न हो, जेतोणीक तनक़ीद कई पई वञे। हुकूमत पारां इहो उज़ुर ॾेखारियो पियो वञे त पहिरियां ई वज़ीर आज़म चयो त उहो कमेटी में शामिल न थींदो छो त पार्लियामेंट जा हुकूमती मेंबर मौजूदु हूंदा, अपोज़िशन जा मेंबर हूंदा ऐं उते हू ब्रीफिंग वठंदा। जेतोणीक वज़ीर आज़म जेको पाकिस्तान जी सरज़मीन इस्तेमालु न थियण जे हवाले सां बयानु ॾिनो उन बयान खे जेतोणीक मुल्की सतह ते अवामी सतह ते वेलकम कयो पियो वञे। हाणे ॾिसजे त वज़ीर आज़म जे इन बयान बैदि अमेरिका खे जेको इनकार कयो वियो आहे उन इनकार खां पोइ जेको रद्देमल अचे थो इन हवाले सां पाकिस्तान जी कहिड़ी तयारी थियल आहे, इहे मिड़ई मामला आहिनि। अॼु इन ते असां डिस्कस कंदासूं। नाज़रीन हिन वक़्तु असांखे वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे पलवशा ख़ान जेका सेनेटर आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो। अस्सलाम वालेकुम पलवशा साहिबा। पलवशा साहिबा ये बताएं कि कल जो पार्लियामान का सिक्योरिटी इजलास हुआ उसमें वज़ीर आज़म साहब ने शिरकत की नहीं की, आप क्या समझती हैं कि वज़ीर आज़म साहब को इस अहम इजलास में शिरकत नहीं करनी चाहिए थी और अपना जो इनपुट है ज़ाहिर है वो चीफ़ एग्जीक्यूटिव हैं, इस अहम इजलास में अपना इनपुट देना चाहिए था, आप क्या कहेंगी? देखिए तो वो बता सकते हैं कि वो ऐसे अहम कौमी सलामती के मामलात पर क्यों गायब हो जाते हैं। इससे पहले कश्मीर के जब हमारा स्टैंड ऑफ हुआ था इंडिया के साथ और मिज़ाइल पर बॉर्डर पर मिज़ाइल्स इंडिया ने हमारे फिट किए हुए थे और हमारे बहुत से शहरों को निशाने पर लिया हुआ था। आपको याद होगा उस दिन शायद पूरी पाकिस्तानी कौम जो है वो रात को नहीं सोई, लेकिन वज़ीर आज़म साहब ने उस मौके पर भी जब चीफ़ ऑफ द आर्मी स्टाफ ने पार्लियामेंट में आके तमाम लीडरान को एक ब्रीफिंग दी, उस मौके पर भी उन्होंने यही मुनासिब समझा कि वो ना आए। फिर गिलगित बल्तिस्तान के स्टेटस पर एक ब्रीफिंग थी, उस पर वो गायब रहे और मैं समझती हूँ कि शायद वो ऐसा समझते हैं कि लोगों के अपने ओपोनेंट्स को वो फेस नहीं कर सकते या उनसे नज़र नहीं मिला सकते। मुझे इल्म नहीं है कि क्या इसके पीछे राज है, लेकिन बहरहाल इससे ज़्यादा नुकसान उनको ख़ुद पहुँचता है क्योंकि उनकी अपनी जो हैसियत है एज़ वज़ीर आज़म वो सीरियसली अंडरमाइन होती है और जो भी बयानिया बनेगा ज़ाहिर है उसमें उनकी ना इनपुट होगी और ना उनकी उधर शिरकत होगी। पलवशा साहिबा ये बताएं कि ज़ाहिर वज़ीर आज़म साहब हुकूमत के हेड हैं, कभी कभी ना चाहते हुए भी मनसब का लिहाज रख के और मनसब का लाज रख के कुछ चीज़ें करनी पड़ती हैं। कल के इजलास में तो ज़ाहिर है जग हसाई हुई, दुनिया क्या सोचेगी कि अहम मामलात में हमारे वज़ीर आज़म गायब रहते हैं। देखिए मेरा नहीं ख्याल उन्हें परवाह है कि कोई क्या सोचता है, और अगर उन्हें इस बात की परवाह होती तो फिर बहुत से ऐसे मामलात ना होते जो आज हैं। उन्हें इन मामलात की परवाह होती तो वो फिर अपनी तकरीब अगर इजलास में नहीं तो ये जो आपकी नेशनल असेंबली है जहाँ के वो मेंबर हैं या सेनेट है उसमें कोई अपनी अटेंडेंस जो है वो उस पर गौर करते। वो वहाँ से भी गायब रहते हैं। मुझे शायद ये कहने में आर नहीं कि ये शायद वो वाहिद वज़ीर आज़म हैं जो 2-4 दफ़ा ही इजलास में आए हैं 3 साल में। तो जब वो उस ओहदे को, उस सीट को अहमियत नहीं देते जिसकी वजह से वो यहाँ इस मुल्क के वज़ीर आज़म की कुर्सी पे बराजमान हैं, तो फिर आप क्या समझते हैं कि वो उनके दिमाग में ये बातें हैं कि ओहदे का क्या तकाज़ा है या उनकी क्या ज़िम्मेदारियाँ हैं। अगर वो समझते हैं कि वज़ीर आज़म हाउस में बैठकर और चंद मुशीरान के साथ सब अच्छे की रिपोर्ट्स पर बगलें बजाकर वाकई सब अच्छा है, तो उनसे ये अर्ज़ है कि वो सिर्फ ये देहात में तो शायद वो जा ही ना सकें, लेकिन किसी भी बड़े शहर में इस वक्त
وزیر اعظم ہاؤس سے نکلیں اور جو لوڈ شیڈنگ کی سچویشن ہے، جو گیس کی فراہمی کے مسائل ہیں، جو بے روزگاری ہے، جو مہنگائی ہے، اور کل ہی تحفہ پیٹرول اور ایل این جی ایک ہفتے میں پتہ نہیں کتنی دفعہ، 6 دفعہ کہ 7 دفعہ بڑھ چکی ہے، ان معاملات پر غور کریں۔ اب کل کا آپ ان کا سٹیٹمنٹ دیکھ لیں کہ پتہ نہیں اسرائیل کے ذہین دماغوں نے صحرا کو کیا سے کیا بنا دیا۔ وزیر اعظم صاحب سے یہ گزارش ہے کہ اسرائیل کے ذہین دماغوں کو ان کے کام پہ چھوڑ دیں، وہ ایک قابض اور ظالم صہیونی قوت ہے، ان سے یہ عرض ہے کہ وہ اپنے ملک پہ اور اپنے ارد گرد جو ان کے ذہین دماغ ہیں جنہوں نے پاکستان کو صحرا بنا دیا ہے اس پر غور فرمائیں۔ پلوچ شاہ صاحبہ یہ بتائیں کہ اس حکومت میں جو روایات ہیں اس کے خلاف کچھ چیزیں ہو رہی ہیں، کیونکہ عموماً یہ ہوتا ہے کہ اپوزیشن گورنمنٹ کو کہتی ہے کہ ہمیں سنیں، ہمیں یہ ریزرویشن ہے، لیکن اس اجلاس میں اسپیکر صاحب نے اپوزیشن کو کہا کہ برائے مہربانی آپ وزیر اعظم کو سنیں، جب آپ سنیں گے تو وزیر اعظم تقریر کرے گا۔ اس کے بعد اپوزیشن نے ان کی بات کی، اس کے بعد جو وزیر اعظم صاحب نے تقریر کی، کیا آپ ان تقریر سے مطمئن ہیں؟ دیکھیں یہ بڑی ایک بزدلی کی نشانی ہوتی ہے کہ جب اپنی باری ہو تو دوسروں کو مار لو، ان پہ کتابیں پھینک دو، لیڈر آف اپوزیشن کے ساتھ ہاتھا پائی کرنے پہ آ جاؤ، اور دوسروں کی ماؤں کو گالیاں دو، گندی زبان استعمال کرو، اور جب اپنے پہ بات آئے تو پھر آپ لوگوں کے پاؤں پڑ جائیں کہ مجھے تقریر کرنے دو۔ لہٰذا اگر آپ کچھ کرتے ہیں تو پھر آپ کمر مضبوط رکھا کریں کہ اسی طرح کا ریاکشن بھی آپ جو ہے وہ ایکسپیکٹ کریں اور اس کو برداشت کریں۔ اگر آپ نہیں برداشت کر سکتے تو پھر آپ وہ کام نہ کریں یا وہ روایت نہ ڈالیں۔ لہٰذا وزیر اعظم کے ساتھ تو انہوں نے کوئی اچھائی کا معاملہ کر لیا اپوزیشن نے، لیکن آئندہ کے لیے انہیں سوچنا چاہیے کہ اگر وہ نہیں سمجھتے کہ تقریروں کے درمیان گالم گلوچ اور رخنے ڈالنے سے جو ہے وہ ان کو اثر ہوتا ہے تو پھر وہ یہ کام نہ خود کریں نہ اپنے چیلوں سے کروائیں۔ اور میں یہ سمجھتی ہوں کہ ایک اچھی بات یہ تھی کہ اس تقریر میں انہوں نے پہلی دفعہ جو وہ روایتی جملے کہتے ہیں اپوزیشن کے خلاف یا اپنے اپوننٹس کے خلاف وہ تو نہیں کہے، لیکن اب اس کی کھرا کہاں جا کے ملتا ہے یہ پتہ نہیں، کہاں سے ان کو ڈانٹ پڑی ہے، کہاں سے انہیں کہا گیا ہے کہ آپ جو ہے پہلی دفعہ انہوں نے ایک مہذب تقریر کرنے کی کوشش کی ہے۔ پلوچ صاحبہ یہ بتائیں کہ وزیر اعظم صاحب نے اپوزیشن کو آفر کی ہے کہ الیکشن ریفارمز پہ آ کے بات کریں، یہ آفر کرنے سے پہلے فواد چودھری صاحب نے تو پی آئی ڈی میں پریس کانفرنس کر دی، انہوں نے کہا کہ ہم نے 49 نکات ترتیب دے دیے ہیں اور آئے اپوزیشن ایگری ہو جائے، تو یہ طریقہ کار کیسا لگتا ہے آپ کو حکومت کا؟ دیکھیں ان کے جو اپنے وزیر اور مشیر ہیں وہ ان کا سیاسی تابوت میں جو آخری کیل ہے وہ ٹھوکنے کے لیے بہت کافی ہیں، ان کو کسی دشمن کی ضرورت ہی نہیں ہے، کیونکہ ان کے اپنی صفوں میں اس قدر احمق اور دانستہ طور پر ان کو نقصان پہنچانے کے لیے لوگ فٹ کر دیے گئے ہیں۔ اب آپ اسی میں تضاد دیکھ لیں جب وہ کہتے ہیں کہ میں ای وی ایمز کو جو ہے الیکٹرانک ووٹنگ مشین ہی حل ہے، حکم صادر فرماتے ہیں، پھر کس بات کے مذاکرات ہوں گے؟ اور اگر کچھ نکات انہوں نے خود ہی بنا لی ہیں تو پھر کس بات کے مذاکرات ہوں گے؟ کس بات کی بحث ہوگی؟ کس بات کی جو ہے وہ ڈیلیبریشن ہوگی؟ پھر انہیں چاہیے کہ جو یہ کرنا چاہتے ہیں اگر یہ کر سکتے ہیں تو پھر خود ہی کر لیں۔ اس ربر سٹیمپ کی طرح اگر وہ سمجھتے ہیں کہ کوئی دیگر جماعتیں استعمال ہوں گی، اور چونکہ اب انہیں لوگ تو ووٹ نہیں دیں گے، اب انہیں ووٹ مشینیں دیں گی، تو ٹھیک ہے پھر مشینوں اور کمپیوٹروں سے ووٹ وہ لے لیں، لیکن اس پر اگر یہ سمجھتے ہیں کہ بنے بنائے ڈاکیومنٹ پر ان کی خواہش کے مطابق کوئی اپنی مہر ثبت کر دے گا تو یہ بہت مشکل ہے۔ پلوچ صاحبہ یہ بتائیں کہ وزیر اعظم صاحب نے تو ہمیشہ دعویٰ کیا ہے کہ پولیٹکس میں پیسے کا بہت ہی استعمال ہو رہا ہے، وہ روایت شکن سیاستدان ہیں، تو کشمیر میں جو الیکشن ہو رہا ہے پیپلز پارٹی نے الزام لگایا کہ انویسٹر آ کے بیٹھ گئے ہیں اور وہاں الیکشن کیمپین چلا رہے ہیں، اب کیا سمجھتے ہیں کشمیر کے معاملے پہ سوالات بھی اٹھ رہے ہیں وزیر اعظم کے حوالے سے، اور اس طرح کا رویہ بھی ہے وہاں پہ کشمیر الیکشن میں؟ دیکھیں سب سے پہلے اس پہ سوال انہیں اپنی پارٹی کو اٹھانے چاہیے کہ جو ان کے نظریاتی ورکرز تھے ان کو نظر انداز کر کے نئے نو دولتیوں کو اور وہ لوگ جو انویسٹرز ہیں ان کو ٹکٹیں دی گئی، وہ لوگ جو آدھا گھنٹہ پہلے ان کی جنہوں نے چوکھٹ پر ان کی سجدہ کیا ان کو انہوں نے اپنے پارٹی کے جھنڈے پہنا کر انہیں ٹکٹس دے دی۔
لہٰذا اب کشمیر الیکشن میں لگتا تو جو نظر آتا ہے کہ دھاندلی اور دھونس کی بنا پر جو ہے وہ ایک ماحول بھی بنا رہے ہیں اور اس طریقے سے یہ سیٹیں جیتنے کی کوشش کریں گے. مگر آپ نے دیکھ لیا کہ یہ دھونس اور دھاندلی سے پورے پاکستان پر بھی آر ٹی ایس سسٹم بٹھا کے جو بھی نظام مسلط کیا گیا اس نے کیا تو کچھ نہیں. مطلب یہ جو پروڈکشن تھی, اس پروڈکشن میں یہ فلم شاید پاکستان کی فلاپ ترین فلم ہے عمران احمد نیازی کی حکومت, اور اس سے مختلف اب یہ نہیں ہو سکتے. کشمیر میں بھی یہی ہوگا. کشمیر میں پہلی دفعہ ٹیکس کشمیر کے اوپر اس بجٹ میں لگا دیا گیا جس کا کوئی حق نہیں ہے وفاقی حکومت کو, اور میں سمجھتی ہوں کہ یہ جو بھی کرتے ہیں کر کے دیکھ لیں, لیکن دنیا کی نظریں اس وقت ان کی ہر اقدام پر ہیں. اور آدھا کشمیر تو یہ جا چکا, جو باقی ماندہ کشمیر ہے اس پر بھی آپ نے ان کے خیالات سن لیے کہ بٹوارا کر لیں اور ہم اپنے نیوکلیر پروگرام کو جو ہے وہ رول بیک کر لیتے ہیں. تو اب یہ تمام چیزیں کھل کر عیاں ہیں, اور اب کشمیر کی عوام کا بھی ایک بڑا ٹیسٹ ہے کہ وہ کس قسم کے حکمرانوں کو پسند کرتی ہیں اپنے لیے. پلوشا صاحبہ بہت شکریہ, آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہتے وٹوں تا مختصر بریک بعد حاضر تھینداسوں. ناظرین ویلکم بیک. ناظرین हिन वक़्तु असांखे वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे सिंध जो अॻूणो वॾो वज़ीर ऐं PTI जो अॻुवाण अरबाब ग़ुलाम रहीम साहब. ऐं अरबाब ग़ुलाम रहीम साहब काल्ह वज़ीर आज़म सां मुलाक़ात करे PTI में शमूलियत अख़्तियार कई आहे ऐं संदसि दावा आहे त हू सिंध में PTI खे मज़बूत कंदो, जॾहिं त जेके एंटी पीपल्स पार्टी फोर्सिस आहिनि सिंध में उहो उन्हनि खे पुल जो किरदारु अदा कंदो ऐं उन्हनि खे गॾु करण जी कोशिशि कंदो. अस्सलाम वालेकुम अरबाब साहब. अरबाब साहब इहो ॿुधायो त हिन वक़्तु PTI जी हुकूमत जेका आहे उहा 3 साल मुकमल करे चुकी आहे ऐं हुकूमत ते मुख़्तलिफ़ सवाल आहिनि त अवाम जा ॾुख सूर ऐं अंज ख़तमु करण जे हवाले सां मौजूदा PTI हुकूमत कुझु न करे सघी आहे. हिन स्टेज ते तव्हां छा सोचे PTI में शमूलियत अख़्तियार कई आहे? अदा हिन वक़्त में मुल्क खे ज़रूरत आहे ख़ान साहब जहिड़े लीडर जी, उन करे असां उनखे सपोर्ट करण जे लाइ हिकिड़े क़ुर्बानी जे जज़्बे सां असां सम्झूं था त टेन्योर एंड पियो करे. डिलीवरेंस जेका न थी आहे उनजा मुख़्तलिफ़ रीज़न आहिनि. कोरोना बि रीज़न आहे हिकिड़ो, उनजे बावजूदि दुनिया में इंडिया में अमेरिका में जेके कोरोना जूं तबाहियूं थियूं आहिनि पाकिस्तान में न थियूं, उन में आऊं त हुन में प्योरली क्रेडिट आऊं मज़हबी माण्हू आहियां. अल्लाह ताला जी महिरबानी रही आहे जो थोरा नुक़सान न थिया आहिनि. मैनेजमेंट भी ज़रूर थी आहे, पर मैनेजमेंट को अमेरिका ऐं इंग्लैंड खां वधीक असां न करे सघिया आहियूं. अल्लाह जी महिरबानी बचत थी आहे ऐं मुंहिंजे ख़्याल में ख़ान साहब जो कुझु ईमान पुख़्तो बि आहे, सो इन करे हुन डेयर करे जेको फ़ैसिला कंदो आहे उन में कामयाबी थी आहे. बाक़ी हिन वक़्तु प्योरली PTI खे सपोर्ट करण लाइ इंटरनेशनली जेके सूरत हाल आहे, जहिड़े नमूने सां अमेरिका अफ़गानिस्तान में या जहिड़े नमूने प्रेशराइज़ पियो करे अॾा वठण लाइ ख़ान साहब जेको उन ते स्टैंड वरितो आहे उहो ऐं मुशर्रफ साहब सां बि गॾु पावर में रहिया. मुशर्रफ साहब बि न वठी सघियो, उहो स्टैंड पियो वठे त असां सम्झूं था त उन वक़्त में ख़ान साहब खे सपोर्ट करणु जेको आहे सो ज़रूरी आहे. कामयाबी नाकामी अल्लाह जे हथ में आहे. ख़ान साहब हिकिड़ो इस्लामी दुनिया जो लीडर बि पंहिंजो पाण खे प्रूव कयो आहे, इस्लामी कंट्रीज़ खे गॾु कयो आहे, सऊदी, तुर्की, तव्हांजो मलेशिया, जेके मुल्क आहिनि उन्हनि में ऐं उन्हनि सां उन लेवल ते ॻाल्हाए थो. ऐं ख़ान साहब जीअं उहो पना पढ़ी ऐं मिंथ मेड़ ऐं फलाणो नमूनो मिंथ मेड़ काफ़िलो ईअं न आहे, ऐं अखियुनि मखियूं जी ॻाल्हाए थो. बाक़ी ज़िंदगी मौत अल्लाह जे हथ में आहे. पाकिस्तान जो फ्यूचर अल्लाह जे हथ में इंशाल्लाह बहितर कंदो. पर हिकिड़ो जेको क्लियर फ़ैसिलो वरितो आहे पाकिस्तान त अमेरिका जे हुन मां जान छॾाए ऐं चाइना रशिया हिकिड़ो नओं ब्लॉक, हिकिड़ो नंढो मुल्क जेको आहे सो हिकिड़ो नओं ब्लॉक ठाराए बि सही, हुन में शामिल बि रहे ऐं हुन में गॾु बि हुजे. इंडिया सां जहिड़े नमूने सां इंडिया खे बच कई वेंदी आहे त पोइ चढ़ी डोड़ंदो आहे, त उहो उनखे मुक़ाबिलो कयो आहे. सॼो सिलसिलो अफ़गानिस्तान में हालत ताण ठीकु थियण वारी आहे. ऐं जहिड़े नमूने शाह ख़ान साहब चवे थो भई असीं पराई जंग में छो, जे अमन लाइ त असीं शामिलु थी सघूं था, जंग लाइ त कोन्ह थींदासीं. इहो हिकिड़ो मौक़ुफ़ सुठो आहे. इंडिया जे मसइले में चए थो कश्मीर खे तव्हां बहाल करियो
उन जी पोज़ीशन जेका असल हुई त पोइ ॻाल्हायो असां सां, असीं बिज़नेस कोन कंदासीं तव्हां सां, त अॻे कॾहिं कंहिं जवाबु ॾिनो कोन्हे। कॾहिं कॾहिं क़ौम जे ख़ातिर फ़ैसिला करणु खपनि। इहे 2 डेवलपमेंट स्कीमूं ऐं नौकिरी ऐं वज़ारत ऐं गवर्नरियूं ऐं फलाणियूं, उन्हनि ते हमेशह सियासतदान विकबा आहिनि। सो उन जे बजाय असां सोचियोसीं त असां जेको आहे सो हिकिड़े क़ौमी मौक़िफ़ ते पाकिस्तान जे सपोर्ट में असां ख़ान साहब खे हींअर वक़्तु था सपोर्ट कयूं। ऐं मूंखे उमेदु आहे त मुंहिंजे हिन क़दम सां पाकिस्तान में ॿिया सियासतदान हिन क़िस्म जी गैरत कंदा, ख़ासि तौर सिंध में बि, त मुल्क खे ज़रूरत आहे हींअर ऐं ख़ान साहब खे मज़बूत करणु, ख़ान साहब जा हथ मज़बूत। जी अरबाब साहब, इहो ॿुधायो त वज़ीर आज़म सां मुलाक़ात दौरान वज़ीर आज़म अवां सां सिंध जे हवाले सां कहिड़ियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि, जॾहिं त सिंध मुतलिक़ वज़ीर आज़म छा चाहे थो ऐं अवां खे कहिड़ो टारगेट ॾिनो वियो आहे, ऐं तव्हां जॾहिं सिंध वञी पॉलिटिक्स कंदव त इन हवाले सां कहिड़ी हिकमत अमली आहे? ॾिसो, को प्लैनिंग तहत न आयो आहियां, न इहो हुसन इतफ़ाक़ थियो आहे। ख़ान साहब मूं जीअं पहिरीं हिकिड़े चैनल खे तव्हांजे साम्हूं पियो चयो त दुबई में बि मूंखे चयो ई शामिलु थियण लाइ, उन वक़्तु न आउं ख़ान साहब जो वाक़िफ़ हुउसि, न ख़ान साहब कॾहिं अहिड़ा स्टैंड वठंदो हो, पर एज़ अपोज़िशन पे वठंदो हो त उहो सम्झंदो माण्हू त अपोज़िशन में त स्टैंड वठंदा आहिनि, उन्हनि खे करिणो त कुझु कोन पवंदो, रुॻो बयानु ॾियणो पवंदो आहे। सो ख़ान साहब छाछरो आयो, मूंखे चईं त अचु नई मुल्क, कंहिंखे चई अरबाब साहब सां मिलण लाइ, पोइ क़िस्मत चङी न हुई, नई मुल्क बीमार थी पियो। वरी उनखां अॻु में 18 में बि मुंहिंजी मुलाक़ात थी ख़ान साहब जे घर ते, ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते शाह महमूद कुरैशी साहब बि चवंदो आयो, हेठिएं लेवल ते ॿिया कई माण्हू चवंदा आया। मूं कॾहिं इहो सोचियो बि कोन, असां हिकिड़ी GDA पाण ठाही, GDA जे बानी मेंबरनि मां आउं आहियां, आउं ऐं यूनुस साईं 2 ॼणा हुआसीं, पोइ इहा GDA शुरू थी आहे। SDA बि असां ठाही, सिंध में त छो मुख़्तलिफ़ इतिहाद ई ठहनि था। त हिन वक़्तु प्योरली इतफ़ाक़ थियो जो मूंखे, आउं आयुसि लाहौर, उते मूंखे नियापो मिलियो त ख़ान साहब अॻु में ई सोच रखंदो हुयो, छो जो सिंध में हुई कैतल रिजाल आहे, को सुठा सियासतदान, सुठा माण्हू मिलनि कोन था, अवाम में बि का मअज़रत सां कैतल रिजाल आहे। सो ख़ान साहब खे ज़हन में हुयो, छा थियो, हिते का डिस्कशन थी कि मेंबर्स सिंध जा वेठा, उते को मुंहिंजो नालो वरितो वियो त जेकॾहिं सिंध में PTI खे मज़बूत करणी दरबार, मूंखे हिन ॻाल्हि जी का ख़बर न हुई। आउं आयुसि ख़ान साहब सां मिलण लाइ, ख़ान साहब खे का तवक़ा कोन हुई त आउं कोई ख़ान साहब खे चवंदुसि त आउं हींअर जो हींअर जॉइन थो करियां, आउं तयारु आहियां। ख़ान साहब पाण ईअं शशदर रहिजी वियो। मूं हुनखे चयो त तुंहिंजे जेको इहो रोल आहे, इन करे आई एम रेडी, आउं तोखे जॉइन थो कयां। हिकिड़ो त अलाह जे ख़ातिर त तूं बहितर कमु पियो करीं, करप्ट न आहीं, गवर्नेंस ठीकु थो ॾीं, तूं माफ़िया जे अॻियां झुकी नथो। जेकॾहिं ख़ान साहब खे ऑफर थिया त तूं पीपल्स पार्टी सां ठाह कर ऐं हिते मियां नवाज़ शरीफ़ खे ॾंडो ॾियूं, उहो बि तयारु हुआ। ख़ान साहब चयो न, जेकॾहिं हिकिड़े चोर सां हथ नथो मिलायां त ॿिए सां बि कोन मिलाईंदुसि। सो इहो ख़ान साहब जो पंहिंजो मिज़ाज आहे। मूं ख़ान साहब खे जॾहिं हा कई न, ऐं तूं छा थो चाहीं, मूं चयो, चईं वरी घुमाए फिराए न पियो चई सघे मूंखे जॉइन करण जो, छो अॻे 2-3 दफ़ा मूं त जवाबु ॾिनो आहे न। मूं चयो अभी आपका जो रोल है, मैं अभी आपके पार्टी को जॉइन करता हूँ। त ख़ान साहब बि हैरान थियो त कुरैश। जी अरबाब साहब, इहो ॿुधायो त इहा हिकिड़ी शिकायत आहे त वज़ीर आज़म साहब जेको अहमियत ॾिए थो, सिर्फ़ु कराची जे चूंडियल नुमाइंदनि खे अहमियत ॾिए पियो, जॾहिं त बाक़ी सिंध मां जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि तहरीक इंसाफ़ का, उन्हनि खे अहमियत न पई ॾिनी वञे। अहिड़ी इन क़िस्म जूं शिकायतूं बि ईंदी रहियूं आहिनि। जॾहिं त इन मुलाक़ात में वज़ीर आज़म साहब इन ई मसइले जे हल लाइ तव्हां सां कहिड़ी डिस्कस कई? ॾिसो न, मूं तव्हांखे चयो त इहो इतफ़ाक़ी मुलाक़ात थी, इतफ़ाक़ी हुन चयो हुनखे पाण हिन ॻाल्हि जो कोन। हिकिड़ी ॻाल्हि आउं तव्हांखे ॿुधायां, ख़ान साहब जो हिन में को ॾोह न आहे। असां सिंध जा जेके बि इलेक्टेबल्स, जेके खटींदड़ धुरियूं आहियूं, जेके एंटी पीपल्स पार्टी, असां मां कंहिं बि कॾहिं ख़ान साहब सां हाई कोन कई, असां गॾु ई कोन हुआसीं। हिकिड़ो मेंबर खटी आयो मोहम्मद मियां सूमरो साहब, ॿियो अबड़ो साहब या 2-टे खटी आया। हुन खटियो ई कराची मां, कराची जा मेंबर हुन सां गॾु आहिनि, त लाज़मी आहे मेंबर त कराची वारा कराची जी ॻाल्हि कंदा। बहरहाल मुंहिंजे ख़्याल में इहो इंटीरियर सिंध ऐं कराची जो पार्टी में इहो न हुअणु खपे। ऐं जेकॾहिं मुंहिंजो को रोल हूंदो त इन जेको गैप आहे इनखे आउं घटि कंदुसि। ऐं जेके मसइला मसाइल सिंध जा आहिनि ऐं सिंध जूं जेके ॿियूं पार्टियूं आहिनि, पीसा पघारो आहे, मूं हुनखे कंहिं नाराज़गी जे करे, कंहिं इशू जे करे न छॾियो आहे। पीसा पघारो मूं ते महिरबानी बि रहियो आहे, मूंखे उमरकोट जी सीट ते फुल मदद कई। ऐं अञा बि असां गॾिजी इनशाला कमु कंदासूं। जेको गैप हुयो GDA PTI में, उनखे इनशाला ख़तमु कंदुसि। MQM जे विच में गैप खे, शहरी जेके सिंधी आहिनि, जेके ॿाराड़ी, उनखे गैप खे ख़तमु कराईंदासीं। ऐं
क़ौम परस्तनि सां बि जेके क़ौम परस्त पार्टियूं जेके पॉज़िटिव आहिनि, मुल्क जे हक़ में आहिनि, मुल्क जे ख़िलाफ़ु न आहिनि या किथां ॿाहिरि जे फंडेड न आहिनि, उन्हनि खे बि इनशाला जेको आहे सो गॾिजी वठी हलाइबो। अब इहो ॿुधायो त अवां उते GDA जे प्लेटफॉर्म ते सियासत करे रहिया हुआ, जॾहिं त उते GDA बि एंटी पीपल्स पार्टी सियासत करे रही हुई, त छा सबबु आहे जो तव्हां PTI में शमूलियत अख़्तियार कई? ऐं ज़ाहिर आहे त उहो GDA में उहा कहिड़ो मामिलो जेको न पिए थी सघियो ऐं तव्हां PTI में आयो? ज़ाहिर आहे उहो साॻी जेका सियासत आहे GDA ऑलरेडी सिंध में करे पई। न, उहो न पिए करे सघियासीं मूं जेको 3 साल थोरो वेट बि कयोसीं त असांजी सिंक्रोनाइज़ शायदि थी वञे, GDA ऐं PTI बि न पई थी सघे। असीं बि पंहिंजे लेखे घर वेठा हुआसीं कावड़िया, ख़ान साहब बि कोई एॾो घणो कोन पिए करे, विच में वरी जेको कोरोना जे करे मुलाक़ातूं ई न पियूं थियनि, मीटिंगूं ई न पियूं थियनि, इहो गैप वधंदो पिए वियो। इन करे जेको आहे सो इहो थियो, को कंहिंसां नाराज़गी कोन हुई, पर इहो कोरोना बि घणो कमु ख़राबु। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन हिन वक़्तु असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे ज़फ़र हिलाली साहब, जेको अॻूणो सफ़ीर आहे। साणसि असां अफ़गान जी सूरत हाल ते ॻाल्हि कंदासूं ऐं काल्ह जेको पार्लियामेंट में सिक्योरिटी जे हवाले सां मीटिंग थी। अस्सलाम वालेकुम ज़फ़र साहब। जी वालेकुम सलाम। ज़फ़र साहब ये बताएं, कल जो सिक्योरिटी के हवाले से पार्लियामेंट में मीटिंग हुई है, इस हवाले से बहुत तनकीद की जा रही है कि वज़ीर आज़म साहब इस इंतहाई अहम मीटिंग थी, उसमें शिरकत उनकी लाजमी थी। आप क्या समझते हैं कि इसकी अहमियत के हामिल वज़ीर आज़म को उस मीटिंग में जाना चाहिए था, ज़रूरत थी, आप महसूस कर रहे हैं? देखिए, अगर वो चले जाते तो अच्छा होता, मगर बात असल ये है, वज़ीर आज़म साहब ने तो उनको कहा था कि ये ब्रीफिंग होनी चाहिए, उन्होंने ही तो ये कहा, और उनको पता था कि किस बेसिस पे ब्रीफिंग हो रही है, क्या क्या पॉइंट्स हैं, उन्होंने ये खुद ये ब्रीफिंग लिया था। तो ये कहना कि उनको फिर भी उधर होना था, वो होना इसलिए था, एक सिंबॉलिक वैल्यू उसका जरूर होता, मगर अगर वो नहीं थे तो जब भाई आइडिया उनका ही है तो उसमें क्या क्या खराबी है? मैंने कि अगर नहीं थे तो क्या ये इतना बड़ा नुकसान हो गया? कुछ नहीं हुआ। वज़ीर आज़म का जो बयानिया है उसको तो वेलकम किया जा रहा है कि ये तारीख़ में पहली मरतबा हुआ है कि पाकिस्तान ने कोई आलमी दबाव बर्दाश्त नहीं किया और अपनी जो उनके मुफाद में पॉलिसी है उस पे आ रहे हैं। वज़ीर आज़म के इस बयानिए से आपको कैसे लगता है? भाई वज़ीर आज़म साहब को दाद दें कि पहली दफे तारीख में कि अमेरिका को हम आंख में आंख मिला के कहा नहीं, ये कभी नहीं हुआ है। बड़े बड़े लोग हो रहे हैं, प्रेसिडेंट और प्राइम मिनिस्टर, बड़े बहादुर लोग हैं, बड़े लड़ने वाले लोग, मगर उनको हिम्मत नहीं हुई। प्राइम मिनिस्टर ने सीधा कहा है और उसका नतीजा भी आप देख सकते हैं। कल उन्होंने फिर एक हिमाकत की, अमेरिका ने क्या किया, पाकिस्तान को चाइल्ड सोल्जर लिस्ट में डाला। उसका मतलब क्या? माने कि वो कह रहे हैं कि बच्चों को हम जवान बना रहे हैं, सोल्जर जवान रिक्रूट कर रहे हैं फौज में। आपको पता है, मुझे पता है कि फौज कभी कभी नहीं होती है रिक्रूटमेंट के लिए, बल्कि ज्यादा लोग रिक्रूट आना चाहते हैं, जो जितना हम लेते हैं कम है और आना चाहते हैं ज्यादा है। तो क्या जरूरत है कि 15 या 16 साल के बच्चे को रिक्रूट करें? नहीं करते हम। मगर देखिए, अभी हमारा नाम और तुर्की का नाम लिस्ट पे डाल के हमारे खिलाफ सैंक्शंस होंगे। ये अमेरिका है भाई, समझ जाए इनको, पहचान ले इनको। और ये आदमी ने पहचाना है और आप मदद कर रहा है कौम को पहचानने के लिए कि ये है तुम्हारा दुश्मन और ये इस किस्म की हरकतें हैं इसकी। मैं समझता हूँ कि ये आदमी को दाद देना चाहिए इमरान खान को, इस किस्म का उसने। अच्छा ज़फ़र साहब, ये बताएं कि हमने अमेरिका को इनकार को तो किया है, ये आवाज़ें भी आ रही थी और वेलकम भी किया गया है पाकिस्तान के अवाम ने इस बयानिए को, तो ज़ाहिर है अमेरिका से दूरी हो गई तो चाइना से हम ज़्यादा करीब आ जाएंगे।
تو بیلنس رکھ پائیں گے؟ یہ تو نہ ہوگا جس طرح ہم بے لوث ہو گئے تھے امریکہ کے ساتھ پہلے، اب چائنا کے ساتھ ہو جائیں گے، تو ان کا بھی بیلنس ہونا تو لازمی ہے. آپ کیا سمجھتے ہیں؟ دیکھیے، چین اور امریکہ میں زمین آسمان کا فرق ہے. جب ہم امریکہ کے ساتھ سیٹوں اور سینٹوں میں ہمارا الائنس تھا، اس وقت چین ہمارے ساتھ تھا، حالانکہ امریکہ اس وقت بھی دشمن تھا. اب آپ دیکھیے 1965 میں چین نے آپ کو اس وقت کہا تھا کہ ہم تمہارے ساتھ ہندوستان کے خلاف لڑنے کے لیے تیار ہو رہے ہیں، اور ایوب خان کو انہوں نے کہا تھا ہمارے لوگ آ رہے ہیں اسٹاف ٹاکس کرنے آپ سے. اس کا مطلب یہ ہے کہ کیسے ہمارے دونوں فوج اکٹھے لڑیں گے. 1965 کی میں بات کر رہا ہوں. تو یہ کہنا کہ چین ہمارا اس لیے زیادہ دوست ہو جائے گا کہ ہم نے امریکہ کو دوست کیا، بالکل نہیں. چین کے ساتھ ایک مختلف دوستی ہے، یہ ایک زبردست دوستی، یہ بے مثال دوستی ہے، اور وہ بڑھے گی. جو بھی ہوا امریکہ کے ساتھ چین کو ہمیں نہیں کہتا تھا اس کی دشمنی لو امریکہ کا، بالکل نہیں. مگر ہم خود سمجھتے ہیں کہ یہ ملک ایسا ہے جو دشمن ملک ہے اور بن رہا ہے. دیکھیے ہمارے کون سا سب سے بڑا دشمن ہندوستان کے ساتھ انہوں نے ڈیفینس الائنس کیا ہے، کوڈ میں شریک ہوئے، ایک کے فوج دوسروں کے لیے لڑنے لگیں گے. یہ ہمیں تو انہوں نے کبھی ایسی آفر نہیں دی تھی امریکہ نے، بلکہ امریکہ نے ہمیں عین موقع پہ آ کے ہمارے ساتھ وہ کیا تھا، دھوکہ دیا تھا. سپٹمبر 1965 میں اس میں بہت بڑا فرق ہے جی چائنا اور امریکہ میں. اور اچھی بات ہے کہ اب ہم ان کو پہچان گے، ہمارے لوگ بھی پہچان گے. ظفر صاحب، یہ جو افغانستان سے نیٹو فورسز کا انخلا ہے، اس کے بعد تو افغانستان میں ٹینشن بڑھ جائے گی. ظاہر ہے پاکستان افغان بارڈر پہ بھی ٹینشن بڑھ جائے گی، ریفیوجیز آنے کا بہت خطرہ ہے. تو پاکستان اس مشکلات میں کیسے نکل پائے گا؟ میرا تو خیال ہے کہ ہمیں یونائٹڈ نیشنز کو ایمرجنسی میٹنگ کرنا چاہیے سیکورٹی کاؤنسل کا، اور کہنا چاہیے کہ ہم اور ریفیوجیز لے نہیں سکتے، ہم اور ریفیوجیز کو آنے نہیں دیں گے. اور اگر آپ کا فرض ہوتا ہے اور امریکہ اور ملکوں کا فرض ہوتا ہے کہ ان ریفیوجیز کا کھانا پینا، رہائش، پڑھانا، ہیلتھ یہ سب افغانستان کے اندر خاص علاقے کو یہ کیا جائے، انڈیکیٹ کیا جائے ریفیوجیز کدھر جائیں، پاکستان کے اندر نہیں. نو مور، ہم نہیں کر سکتے. اور اگر ہم یہ اب سے یہ ڈپلومیٹک کیمپین چلائیں تو پھر جا کے شاید 6 مہینے میں کچھ ہوگا، مگر یہ کرنا بڑا ضروری ہے. ہم نے تو اب تک کچھ نہیں کیا ہے، اور واقعی یہ جنگ آ رہا ہے ہماری طرف. ظفر صاحب، یہ بتائیں کہ افغانستان میں امن کے حوالے سے پاکستان کا بہت کردار ہے، اس کی ہمیں قیمت بھی ادا کرنی پڑی. تو جب افغانستان میں امن ہو رہا تھا، نسبتاً بہتری آ رہی تھی، تو پاکستان کے خلاف افغانستان کی سرزمین بھی استعمال ہو رہی تھی. تو آپ کیا سمجھتے ہیں کہ اب نیٹو کی فورسز کے انخلا کے بعد یہ جو مداخلت پاکستان میں ہے وہاں سے، تو وہ بڑھ نہ جائے گی اس صورت میں جب امریکہ بھی ناراض ہوگا پاکستان پہ؟ بالکل. دیکھیے کون رہ گئے ہیں افغانستان میں، کون ہیں جو افغان طالبان کے خلاف لڑ رہے ہیں. ایک ہے امریکہ، پیسے دے رہا ہے $3.25 بلین ہر سال انہوں نے وعدہ کیا ہے غنی کو، جتنا اسرائیل کو پیسے دے رہا ہے ان کی فوج کے لیے اس وقت وہ دے رہا ہے افغانستان کی فوج کے لیے. دوسری بات ہے آئیسس کو انہوں نے سیریا سے اندر لے آئے ہیں، دوستم کو انہوں نے تیار کیا ہے، وہ تاجکس کو انہوں نے فنڈ کر رہے ہیں، خاص طور ہندوستان فنڈ کر رہا ہے تاجکس کو. تو ہم دیکھ رہے ہیں کہ ایک محاذ بن رہا ہے افغان طالبان کے خلاف، اور لڑائی بالکل ہوگی، ضرور ہوگی. اب یہ دیکھنا ہے کہ کیسے ہوگا، کون اس کا پلہ بھاری ہوگا، کون جیتے گا، یہ تو آپ اس وقت نہیں کہہ سکتے، مگر جنگ ضرور ہوگا. ٹھیک ہے ظفر ہلالی صاحب، بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین، ہی شو تان ڈٹھو ایندڑ راجدھانی ٹائم میں کے نئے موضوع سے گڈ حاضر تھینداسوں. پنجے میزبان گور گانگرو کے اجازت ڈیندا. اللہ حافظ.